रे मन सुन सुन सहजना गीता पुराण रटे ज्ञान रे सुन सुन सहजना ढोलिया मानक राधा एवं बांडी एवं राधा तो मर्दलिया बोलिक डाकुले तापर जुग टे कली जुग बढ़ी बसला सम्बलपुरी लाइन के पले आसला बेल के राधा भी मामू कहले तो राधा मामू कहबार कथा नुहे से तो आम ढोल रे केन देवी वासस्थान थी जानी काली माँ काली वासस्थान समस्ते काली को माँ बोलिक कह तो काली भाई किए जानी कलापाट तो कलापाट आमर ढोल रे पूजा खाए तो ढोल के तो किए मामू कहले ओ नहीं करे ढोल के जे बुसी से कलापाट अंश ग्रहण से करसी बोले काली भाई नाम हूँ कलापाट ढोल के मामू कहले से तो नहीं शुणे तेणु करी जे ढोल बुवा जे जे भी होता सेटा समस्ते तांको काली माँ को माँ कहसन बोली कर माँ भाई को मामू बोली कर कहा जाए बुझी पारे किंतु राधा मामू बोली कर नहीं कहन आजिकल सम्बलपुरी जुग के नहीं करी राधा मामू कह देछन आमर डणती आज पर्यंत मुई राधा बोली मामू बोली कर नहीं कहे जुग को जुग एही मत नहीं प्रभु नहीं जानू आम सम्बलपुरी टी आम नहीं गो शास्त्र कथा आलोचना है दया करी आपण माने शांति श्रृंखला रक्षा करी बसन मातृगर्भ ज्ञान कथा बुझे कर हाँ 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 गाय माते सम्बलपुरी गाबी हे राधिका बोले ननंद सुन हो कहू अच्छी मोर माता गर्भ ज्ञान तो मां गर्भ भितरे छुआ माने केंता करी बढ़ुती सर हाँ हाँ केते दिने काना हसी ई हाथ केते दिन होचे एक केते दिन होचे ई गुणकी केते दिन पूरा शरीर ता केते दिन निर्माण होचे से कथा कहो आगो राधिका बोइले ननंद सुन हो कहू अछि मोर माता गर्भ ज्ञान ननी हो छड़ भाग राज कुजे एक भाग ब्रिज आगो पानी पवन मिश्रण विराज तेज आगो दिन बार नक्षत्र देखि माता हुअंती जे गर्भ वासल ननंदे मांकर गर्भ ज्ञान कथा कहि दछे आगो बिंदु जेते बेले शून्य रे थिला एमा पवन स्वरूपे विराज थिला आगो फूल मध्य बिंदु पड़िला जाई एमा तक्षण से फूल मुद्रित होई आगो जीव परि हेला 8 दिन रे आगो बुलिला से बिंदु फूल मध्य रे एमा 9 दिन ठारु 7 मास पिंड सिर्जिना हो इला पिंड सिर्जिना होइना हो इला पिंड सिर्जिना होइना
বলে দেখুছে তুমি মোর নন্দ তরা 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 বেশি হউছে ए मां हे मैं पर टेणको गोंधरी तोरा तोरा मैं पर टेणको मुड़ी मोके तो केनता जे तार वोल्टेज घिसते लउछे ना ফুল बेटी मरी जीवा के এটা চাহুছন সে মানে গো ए आज्ञा मोके मना करी छ बोले मुई गोरु बारी अछि ने रहीता ना डबल हिट कर देबी मुई ননিল हाँ বিন্দু যেতেবেলে শূন্যরে থিলা পবন স্বরূপে বিরাজ हाँ हाँ ফুল মধ্যে বিন্দু পড়িলা যাই তক্ষণে সে ফুল মুদ্রিত হয় জীব পড়ি হেলা 8 দিନରେ বুলিলা সে বিন্দু ফুল মধ্যে 9 দিন ঠাରୁ 7 মাস যাই পিণ্ড সিজিনা হইলা हाय गो মাইଙ୍କର গর্ভ ভিতরে গোটে ফুল থিছি জানিছ हाँ हाँ ए माइका क्या फूल थी গর্ভ ফুল मुई मखमेल फूल के माता पिता যুক্ত কালে हाँ যেতে সমୟରେ মাতা পিতা মিশি যুক্ত করছন হাই গো। পিতাঙ্কর ব্রহ্ম আসিকর মাতাঙ্কর ফুলরে পড়ছে हाँ हाँ যেতেবেলে ব্রহ্মকে 8 দিন পুরি যাইছি হাই গো। 8 দিন পুরলা ভিতরে মাঙ্কর গর্ভ ভিতরে গোটে জীব সৃষ্টি হইছে हेसी गो 56 কোটি জীবকে 52 কোটি ভণ্ডার আছে हाँ हाँ কিন্তু সে মধ্যে শ্রেষ্ঠ জীব হেলে মনুষ্য জন্ম मनुष्य মনুষ্য দেহে দেখি দিব্য জ্ঞান हाँ हाँ দেখি সন্তুষ্ট হেলে ভগবান মনুষ্যଙ୍କୁ ব্রহ্মদেব বনালে যে পহলা কেন জিনিসটাকে বনাইଥିଲି জানিছ ए माइनर तेनर सेंटर न छ जे पहला बोणकी बनी थी बाके बोलछन শুনুথ আগ প্রথমে তালুকা হেলা নির্মাণ এমা মহাশূন্য বুলাইলা পুণ আগ 18 দিনরে কপাল হেলা আগ 27 দিন কণ্ঠ হইলা আগ 36 দিনরে মুখ নির্মাণ ই শরীর নির্মাণ কহুচি শুণ গেলেইলো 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 হেরে শুনো তাত ব্রহ্ম জ্ঞান গেলেইলো কাই হতে শুন শুনো থা 1 किलो मार एड़े स्वाद को আগ हाँ हाँ এমা 45 দিনে আমার নাসা হইলা ये क्या साफ हैला 45 দিন যেতেবেলে পুরি যাইছি গর্ভ ভিতরে ছুয়াঙ্কর দুইটা নাক বড়িথিছে আগ 45 দিনে নাসা হইলা হইলা। এমা 54 দিনরে গো কর্ণ হইলা আগ 62 দিনরে গো চক্ষু হইলা এমা 72 দিনরে গো হৃদয় কলা এমা নাভি 81 দিনে হইলা এমা 90 দিনরে হননি গো গারইলা আগ হস্ত হেলা বিশ্বাস হে দিনরে এমা 205 দিনে হইলা হইলা পাদ পাদ। 210 দিনে গো হেলা অঙ্গুলি 310 দিনে হেলা কেনখ এমা ওই গো নেই কহবা যে তোমার গান লোক হে আমকো আমার কথা শুনবো কি তোমার কথা শুনবো এলা বলি তো কল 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 হচ্ছে আগ ই হস্ত হেলা বিশ্বাস হে দিনরে এমা 205 দিনে হইলা পাদ 210 দিনে হেলা অঙ্গুলি 310 দিনে হেলা কেনক ইটা অমূল্য রত্ননিধি পুরাণে হইছি স্থিত আগ লেখে দিন বন্ধু মূর্খ পাম্বর ঠিক আছে আগ লেখে দিন বন্ধু মূর্খ পাম্বর এলেইলো হেলে কুটন মুন্ডা গুরুর ঘর कहला मातृगर्भ ज्ञान ज्ञान तुम्हें कहला डाकितिला माने ए बहू तुमके नहीं देखले बहू मते किंता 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 लागसी हो। केनता केनता लागसी जी मां मोर छाती फरकसी यार मोर एक धड़कसी गो एभनु जुई जदी केनता केनता तोके लागु छे हाँ हाँ जेते बेले बर घर करबू छुआ पेबू पुता पेबू एने तेने जीबू जे मौसम देखे हे मौका के केनता करू हेत के बेले मोर भोके जतुकनी कर जीबी गो मते हाँ अरे बेनी पाद पद्मतीनी क्या बात ই মোর মাতা পদ্মতিনী রে মোর গেলেই বনি केने गलारे रूपे
কেতে পচারুছ জানি জানি হা হা এ মোর সুন্দরী বনি তুমি भी चुप থাও তুমি মু সব জানি ছ না গান হালচাল মু বুঝি পাই না কেনতা গাইছি আর কেতে পচারুছ জানি জানি তিনি পাদ পদ্ম তিনি পাদ পদ্ম তিনি মাতা পদ্ম তিনি রে কেতে পচারুছ জানি জানি এ মোর সুন্দরী বনি কেতে পচারুছ জানি জানি মাতা পদ্ম তিনি হেলা শুণরে নব ছইলা শুণরে মোর নব আর সেই পদ্মে জন্ম হেই মুই হেই তিনি রে মোর গেলে বনি কেতে পচারুছ জানি জানি এ মোর সুন্দরী বনি কেতে পচারুছ জানি জানি বৈকুণ্ঠ পুরের দিনে ভগবান বিষ্ণু তাঙ্কর অঙ্গকে দুই ভাগ কলে তো বাম ভাগরু জন্ম হেলে রাধা ডাহাণ ভাগরু জন্ম হেলে কৃষ্ণ কেবল রাধা দ্বাপর যুগরে জন্ম নেই রাধা অনন্ত যুগরে জন্ম পুনি থরে মানব শরীরে দ্বাপর যুগরে রাধা অজনী সম্ভুতা পদ্ম ফুলরে জন্ম হেলে আগ হিসাব কর গবেষণ কর এমা কেতে ঘন্টা হেলা হে সূর্যনর এমা 108 বেলা সে পদ্ম পাকুড়া আর সে পদ্ম জন্ম হই মুই হেই তিনি রে মোর গেলে বনি কেতে পচারুছ জানি জানি এ মোর সুন্দরী বনি কেতে পচারুছ জানি ଏହି ପ୍ରକାର ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ରାଧା ପୁଣି ଥରେ ଜନ୍ମ ହେଲେ ପଦ୍ମ ଫୁଲରେ ଯେ ବହୁ ତମେ ଜନ୍ମ ହେବାର ସିନା ହେଲ ତମେ ଯେତେବେଳେ ବଢି ବସିଲ ତମକୁ କେତେ ବର୍ଷ କେତେ ମାସ କେତେ ଦିନ ହଉଥିଲା ତମେ ରଜବତୀ ହେଲ ଯେତିକି ସମୟରେ ତମେ ରଜବତୀ ହେଲ ସେ ରଜବତୀ ହେଲା ସମୟରେ କାଇଁ ବାର କି ନକ୍ଷତ୍ର କି ଗ୍ରହ କି ତିଥି ଲାଗି